मोहम्मद खान मंज़ल उन्हन पंहिंजी माणी ॿुधाया चरोई ॿुधाया चरोई उन्हनि जी कहाणी ॿुधाया चरोई उन्हनि जी कहाणी हयातीअ जॾियड़ा हयातीअ जॾियड़ा उहे गुज़ारे हलिया विया मिठा मोर माण्हू अॼु विसारे हलिया विया खिलायो खिलायो जैसे रुवारे हलिया विया मिठा मोर माण्हू अॼु विसारे हलिया विया खिलायो जलसे खिलायो जलसे अॼु रुवारे हलिया विया मिठा मोर माण्हू अॼु विसारे हलिया केतिरा जवान सुम्ही पिया केतिरा प्यार वारा कब्रुनि जे हवाले थी विया असां कुले खांदी थींदे कफन पाराईंदे कब्रूं खोटींदे दफन कंदे जनाज़ा पढ़ंदे पोइ बि सबक़ कोन सिखियोसीं पोइ बि मुंहिंजा प्यारा आख़िरत यादि न आहे क़ब्र यादि न आहे मौत यादि न आहे ओ मुंहिंजा प्यारा भाउ क़ब्र खे यादि कर मौत खे यादि कर मौत मोमिन जो मेराज आहे अल्लाह अल्लाह जे रसूल सां मुलाक़ात जो पैगाम पीर सैयद ज़ैनुल आबिदीन शाह रहमतुल्लाह अलैह उन्हीं मौत जो त इंतजार कयो त मदीने जा मीर मां ॿुधो आहे त मरण खां पोइ क़ब्र में अवां जो दीदार थी पोइ दुआ घुरियाई है दर्द मदाहूं कयमो दोस्त दर्द आस पास जे जियरे जान बना मिली अच जाए कब्र जे आस पास है जित हलंदो खुल हशर जो मुश्किल सने मैदान में उत करल जमुई जी करीबा अच जाए हशर जे आस पास सुभान अल्लाह ज़ईफ़ हिन थे न लसदी कज ज़मानत मुश्किल सने मीदान में पुल उकारे पार कजा अच जा कौसर जे आस पास सुभान अल्लाह सुभान अल्लाह मौत बरहका मौत इंदो मरण कब्र में अल्लामा जलालुद्दीन सयूती रहमतुल्लाह अलैह पंहिंजे मशहूर किताब शरह सुजूर में लिखियो आहे तो उन माण्हू जो हीरो किरियो ॻाल्हि यादि आहे हीरो किरियो उन घोड़ा घोड़ा कई वठ वठण कई अदा मां ग़रीब माण्हू आहियां मुंहिंजो हीरो किरी पियो आहे हाणे छा थींदो उलमा इकरामनि फरमायो त अञा क़ब्र ताज़ी आहे पाण बीठा आहियूं अञा मलाइक भी कोन आया हूंदा त भला थोड़ी मिट्टी हटायो भला हिकड़ी सिल्फ हटायो त ही बेचारो पंहिंजो हीरो कढी वठे पोइ थोड़ी मिट्टी हटाई वई ऐं हिकड़ी सिल्फ जीअं जो हटायो जो न्यारनि त सुभान अल्लाह जेके असां पूरियो आहे असां समझो मरी वियो आहे सो त कब्र में बीठो आहे ख़ुदा जी नमाज़ पियो पढ़े एड़ा खुदा जा बाना जिन जिंदगी में तो खुदा की इबादत कई मुए खां पोइ कब्र में भी खुदा की इबादत कंदा मिठाई साहब इन्हनि जे लाइ फरमायो सारी रात सुभान के अदा जागी जन याद कयो उन्नती अब्दुल लतीफ चे अज मिट्टी लथो आमान हाने किरोड़ी प्या न सलाम अचो आतन तन जे
सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या वसल्लम अलैका या हबीब अल्लाह जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। प्यारा मुसलमान भाइयों, इन्ना अव्वल बैतुम वुदिअ लिन्नास जो बयान पियो हले, अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात मलाइकन के फरमायो, मलाइको इन्नी अअलमु मा ला तअलमून, जेको आऊं थो ॼाणा सो अवां कोन था ॼाणो। अवां जी नज़र गुनहगारन ते आ, मां रब जी नज़र नेकोकारन ते आहे। अल्लाह पंहिंजे ख़लीफ़े हज़रत आदम अलैहिस्सलाम खे पैदा कयो ऐं बिहिश्त में रखियो। इलाही अरसो सैयदना आदम अलैहिस्सलाम बिहिश्त में रहे। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। हज़रत आदम अलैहिस्सलाम बिहिश्त में रहियो, वॾो अरसो रहियो। उन खां बाद रब इरादो कयो त मां आदम अलैहिस्सलाम खे ज़मीन ते मोकिले हज़रत आदम जी औलाद खे पैदा कयो। पोइ अल्लाह पाक हज़रत आदम अलैहिस्सलाम खे ज़मीन ते मोकिले। याद रखो, तारीख़ी ॻाल्हि आहे त जेके बि नबी आया, रसूल आया, उहे सभु अरब जी सरज़मीन ते आया, अरब जी ज़मीन ते आया। सिर्फ़ हिकु आदम अलैहिस्सलाम अल्लाह जो पहिरियों नबी अबुल बशर असांजो नालो हज़रत आदम अलैहिस्सलाम ज़मीन ते आयो। उहा ज़मीन कहिड़ी हुई? सिंध जी सरज़मीन। सब नबी अरब जी सरज़मीन ते आया, आदम अलैहिस्सलाम सिंध जी सरज़मीन ते आया। सिंध जी उहा कहिड़ी ज़मीन हुई? ऋण कच्छ वारी। ऋण कच्छ में असांजा अञा ते माइट वेठा आहिनि, खोड़ साईं मौलवी गुलाम जा तलाई मौलवी साहब जा बि उते आहिनि कच्छ में। उते असांजा जुत इलाही आहिनि कच्छ में। ऐं पंहिंजे वटि कच्छी बि इलाही आहिनि, कोकराबाग भरियो पियो आहे, खारा दरियो सभु कच्छी उतां जा। उन कच्छ में हिकिड़ो बुज़ुर्ग थो रहे, जीलानी सैयदा गौस पाक जी औलाद मंझां हज़रत मियां हाजी पीर रहमतुल्लाह दस्तगीर जी औलाद मां। इतां इंडिया मां जेके बि सैयद आया आहिनि, जीलानी शाह बंदर वारा, घोड़े वारा पीर, शींहं वारा पीर, जेके उतां घोड़ा ऐं शींहं काठ जा ठाहे उन ते वेठा त उन्हनि हलण शुरू कयो। उहे शींहनि जा घोड़ा, पंहिंजो शींहं ऐं घोड़ा काठ जा अञा ताईं साईं जे दरबार ते बीठे। ये सैयद सादात उतां हिंदुस्तान मां कच्छ मां आया। ये सब मियां हाजी पीर रहमतुल्लाह जी औलाद मां। ऐं हे जेके बि कच्छी बिरादरी रहे थी, असांजा बि खोड़ माइट मियां हाजी पीर रहमतुल्लाह अलैह जा मुरीद। दोस्तो, उन रण कच्छ जी सरज़मीन ते अञा बि आदम जी बनी मशहूर आहे, जिते साईं आयो। मुंहिंजा दोस्तो, तव्हां चवंदा रण कच्छ हिंदुस्तान में आहे,
मौली साहब सिंध जी ज़मीन कयो वेठो आहे इहो कीअं ओ मुंहिंजा प्यारा दोस्तो असल में हिंद ऐं सिंध अॼु जेके बि ॻाल्हियूं तव्हांखे ॿुधायां पियो शायदि कोई अवां जे लाइ तारीख़ अवां अॻ में शायदि न ॿुधी तारीख़ हिकु आहे हिंद ॿियो आहे सिंध हिंद वॾे भाउ जो नालो आहे सिंध नंढे भाउ जो नालो हिंद ऐं सिंध ये ॿई हज़रत नूह अलैहिस्सलाम जा हिंद ऐं सिंध हज़रत नूह अलैहिस्सलाम जा पोटा असांजी सिंधी ॿोली जेका आहे इहा 4,500 साल पुरानी ये ॿोली हिंद ऐं सिंध जी हुई उन्हनि जी ॿोली हुई नूह अलैहिस्सलाम जे पोटनि जी तव्हां मकली ते विया जंहिंजे नाले सां मकली आहे या माई मकली इन जी क़बर अगर कहीं ॾिठी आहे त मथे खणो उते लिखियल आहे माई जो सन लिखियल आहे वफ़ात जो 4,500 साल इहा माई साहबा उन दौर जी आहे सिंध वारनि वो सिंध जो को नूह अलैहिस्सलाम जो फोटो इन दौर जी माई आहे इहा माई हितां निकरंदी सुबुह जो लस्सी धोरो मक्खण कॾहिं माखी सिंध जी सौगात खणी वञी मके पाक में खपाईंदी ऐं तवाफ करे वरी शाम जो सुभान अल्लाह इहा माई मकली जंहिंजे नाले सां मकली आहे इन जो इहो मक़ाम इहा उन वक़्त जी सिंधियाणी आहे 4,500 साल अॻु जी माई साहब पोइ झली कीअं ख़बर पई त हिन जी मंज़िल केतिरी आहे अल्लाह साईं पंहिंजे बाननि खे ज़ाहिर कंदो आहे लिखण जी कोशिश कंदा आहिनि पर रब उन्हनि खे ज़ाहिर करे छॾींदो मुंहिंजा दी दोस्तो माई मकली जो मुड़ुस घर वारो वो भी संभरियो तो मां भी वञा काबे जी ज़ियारत करे उन टाइम में शरीफ कोन सिर्फ काबो मके पाक में मके जी सरज़मीन में वही माई मकली जो घर वारो जो आयो उन जा रोकड़ किरी विया या निकरी विया हाने पैसा न हुजन वापसी कीअं थे वो हिकिड़े अल्लाह जे बाने सां अखर वारे सां ॻाल्हि की सही हीअं मुंहिंजा पैसा निकरी विया या किरी पिया मूंखे वञिणो आहे सिंध ठटे वञिणो आहे मुंहिंजी मदद कर वो खिली पियो जे ठटे जो क्या जे ठटे में त अञा मायूं अहिड़ियूं आहिनि जेके मर्दनि खे लाइ किथे थी पए ठहे तूं मुंहिंजी मदद जे लाइ आयो आहे चइजे उहे त गुंजूं त बि ठटे में थी न हिकिड़ी माई रोज़ हिते ईंदी आहे ठटे जी रोज़ अचे थी मखण खणियो अचे कॾहिं माखी खणियो अचे हिते खपाईंदी आहे ऐं तवाफ करे वरी हली वेंदी आहे तू वन हरम में वनी वहीरो उहा माई बुरके में बंद हूंदी बी शइ कान आणींदी आ सिंध जो मखण खणी ईंदी आ कॾहिं सिंध जी माखी आणींदी आ कॾहिं मटको भरे ईंदी आ लस्सीअ जो अवां वटि लस्सी खे झण अॼु त वरिते झण त पंहिंजी मशहूर आहे मिठाई जा फरमाइंदो आहे त झण पियन झंगल रहन मुंहिंजा मारू चार नमाल उठी रोज़ रसूल जी वो सांगी कन संभाल अहिड़ा जमी जा हाल से मूर नथा विसरन सुभान अल्लाह मूंखे याद आहे पंहिंजे मुंहिंजे ॾिसण में हीअ ॻाल्हि 28-29 साल जी जॾहिं पंहिंजे ॻोठ में आयुसि पोइ मूंखे कंहिं मरीज़ जे दम करण जे लाइ प्रोग्राम त पंहिंजे मस्जिद में थींदा हीअ तक़रीबन 28-29 साल अॻु जी ॻाल्हि पोइ जॾहिं उन ॻोठ अंदरि आयुसि त मूं ईअं सम्झो त आउं पंहिंजे ॻोठ में अची वियुमि देरियूं बकरियूं गऊं पजूं पयूं
बिल्कुल एड़ो निजाम जो कराची में मूंखे सबसे में नथो त मुझे कराची या पाराड़ी जो कोट में हिते यो निजाम मूंखे याद बकरियूं बजियूं पयूं गऊं बजियूं पयूं देवी कट्टा यो मूंखे याद अज खां 28 साल अॻु जी ॻाल्हि बेटा साहब उन मंदिर खे गयो झण पियम जंगल मुझा मारू चार माल उठी रोज रसूल जी हो सांगी कन संभाल एड़ा जनी जा हाल से कदे झण कदे मखण कदे माखी खणी वेंदी उन अल्लाह वारे चयो मुझो नालो मता बुधाई उहा माई ये शयूं खणी दी खपाए तवाफ करे निकरे उनके मिनत कजे तो मुखे अल्लाह कारण छटे पचा ही आयो हरम में अची वेही रहो मायूं त अॼु बि ईंदियूं जेके हाजी उमिरि वारा विया हूंदा उन ॾिसूं तो टोपियूं तस्बियूं रस्तनि ते खणी वेठियूं आहिनि पोइ पुलिस केस वरी भॼनि वरी अचनि इहो सिलसिलो अॼु बि माईअ जे मके में मदीने मायूं कई पे आयूं के सूट खणियूं आयूं के छा खणियूं आयूं पर हीअ जो माई आई मथे ते माटी माटी अची रखी बस अरब वरी विया किलो अध किलो खणी माटी खाली थी वई माई वई तवाफ विन समझती अमा तवाफ करे ॿाहिरि निकिती त हिन वञी माई जे साम्हूं चयो माई साहबा अल्लाह जो वास्तो चई मां ठठे जो आहियां मूंखे ठठे पचा माई चयसि तोरो ॿाहिरि हल त पोइ तोखे मोकिलियां ही उतां ॿाहिरि निकिता हरम खां माई चयो त पंहिंजूं अखियूं बंदि कर इन्ही माई मोकिली चई अखियूं बंदि कर हिन अखियूं बंदि कयूं थोड़ी देर कान गुज़री चयाई अखियूं खोल जिए जो अखियूं खोलियाई त पाण मकली खां हेठि लहूं था जेको रस्तो ठठे ॾेला हेॾा मथे जेको जबल आहे हे ॾिसे त मां उन जबल ते अची लथो हाणे माई माई जंहिं रब तोखे या ताक़त ॾिनी आहे उन जो वास्तो ॿुधा आई केड़ी कौम जी आई खोसणी आई पमर आई जत आई केर आई मेमना आई छाई केड़ी कौम सा केड़ो तुजो कबीलो गोठा माई के अल्लाह जो वास्तो नहीं माई बंद बुरके में बुरको जो हटाई त ही पर एतरी माई लिक कई जो घर में मुर्सख खबर कानी त मुझे घर वाली बंद मिठाई साहब इनन जे ला फरमायो फरमाए तो सभे सुहागणियों सभिन विचन हार पसण खातर पुनल जे सभिन कया सिंगार पर ढोल तनी जे धार हेठायूं हलन जे सभे सुहागणियों सभिन गिचन हस पसण खातर पुनल जे सभिन कया बस पर ढोल उन्हन जे गस हेठायूं हलन जे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह 4,500 साल पुरानी माई मुझा प्यारा दोस्तों अज भी तमां माई साहबा जी कब्र ते वेंदो तो उते बाकायदा लिखल 4,500 कुछ वर्षों अग में वियोस तो मुल्क हाणे वरी वरी वधदा वेंदा पर तकरीबन अंदाजे 4,500 साल पुरानी प्यारा मुसलमान भाइरो मो अर्ज पे कयो त हिका हिंद बियो आ सिंध हिंद नूह अलैहिस्सलाम जो पोटो आ ऐं सिंध भी नूह अलैहिस्सलाम जे पोटे जो नालो ए हिंद ऐं सिंध भई इब्रानी ज़बान जा लफ़्ज़
सिंध जी भी तव्हांखे माना कोन मिलंदी, हिंद जी भी माना कान मिलंदी, छो त इहा अरबी लफ़्ज़ न आहे, इहा आहिनि पंहिंजो इब्रानी ज़बान। सिंध ऐं हिंद इहे ॿई भाइर हुआ, पोइ हिकु ही इलाइक़ो संभालियो, ॿियो वरी हिंद संभालियो, होॾां वॾे भाउ उन पासे। उन दौर में न पाकिस्तान हुयो न हिंदुस्तान हुयो, रण कच्छ सिंध जी सरज़मीन, रण कच्छ अॼु बि उते सिंधी घणो आबाद, पर दिल्ली जा कुछ अहिड़ा इलाइक़ा आहिनि, मूंसां हिकु दोस्त ॻाल्हि कई त 4 रेडियो स्टेशन दिल्ली वारे एतिरो उते सिंधी अञा बि आबाद, ऐं कच्छ सॼो सिंध जो, ऐं हेॾां मुल्तान शरीफ़। तव्हां अॻिमें जी जोग्राफी जे करे पढ़ी ॾिसो किताबनि में त सिंध मुल्तान में, ऐं मुल्तान वारे बुजुर्ग गौस बावल हक ज़करिया मुल्तानी जा अॼु बि जेतिरा सिंध में मुरीद उते कोन, सिंध में हुयो मुल्तान शरीफ़, ऐं हेॾां बलोचिस्तान में लस मेलो बि सिंध में हो, ज़िलो लस मेलो सभु सिंधी ॻाल्हाइनि था, उहे सॼो सिंध में हो, वञी केज ताईं खुशदार ताईं वञी बाडर सिंध जा, इहो सॼो इलाइक़ो सिंध में हो, रण कच्छ बि सिंध में हुयो। त मूं पे अर्ज़ कयो अल्लाह जो पहिरियों नबी आदम अलैहिस्सलाम सिंध जी सरज़मीन ते आयो, ऐं ख़ुदा जी सिंध वारी सरज़मीन खे ख़ुदा जे पहिरें नबीअ जे क़दमनि खे चुमण जो मौक़ो मिलियो। हाणे यकीनन ॻाल्हि सम्झ में अची, ऐं सिंध खे सिर्फ इहो हिकिड़ो शरफ हासिल कोन्हे सिंध खे त आदम अलैहिस्सलाम आयो न, सिंध खे कई शरफ हासिल, सिंध जी सरज़मीन दुआऊं, वॾी दुआ त मुंहिंजे सोने भिटाई घोटे फरमाए तो साईं सदाई करीम थे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी। सुभान अल्लाह। मिठाई घोट रहमतुल्लाह अलैह जेको मुझे हबीब जो लाडलो टाइम कोने, छो त मौजू वरी ॿिए पासे हलियो वेंदो त कॾहिं वरी मौक़ो मिलियो त ॿुधाईंदा मिठाई साहिब जी मंज़िल छा। दोस्तों शाह साहब जहिड़े जवान अॻ में रब सिंध ते सदाईं सुकार, ऐं सिंध तव्हां यकीन कयो अरब में पेट्रोल पेट्रोल आहिनि, ॿियनि में वॾियूं ॻाल्हियूं, पर सिंध में तव्हां जेकॾहिं गौर कंदो हर नेमत खां ख़ुदा माला माल कयो आहे, पर दुआ कयो कि हुक्मरान सही मिलनि त सिंध सोन जी चिड़िया, सोन जी झिरकणी, सोनी सोना माला माल, हर मौसम खां हर फल फ्रूट खां अल्लाह पाक असांजे सिंध सरज़मीन खे माला माल कयो आहे। हिन वक़्तु जेतिरो गैस जेतिरो पेट्रोल वग़ैरह असांजे सिंध में निकिरे पियो किथे बि न, अल्हम्दुलिल्लाह मदीने गोला के पासे निकरो जेॾां निकरो त सिंध सॼी माला माल सिर्फ इनखे को अहिड़ो जवान अचे जो खणे। असां वियासीं, मुंहिंजो जलसो हो थर में, उते कोयलो निकितो आहे, कोयलो त उन कोयले वारी जाइ ते हिकिड़ो ॻोठ हो, उन में प्रोग्राम हो, पोइ असांजी गाॾी खे तक़रीबन मुंहिंजे ॾिसण में त 4-5 पोस्टनि ते रोकियो, गाॾी चेक कनि, वरी जेका 4 दीवारी ठहियल आहे उन सॼे खे कोयले खे कोट लॻल आहे, वो तक़रीबन इस ताईं, यानी नज़र त यार पार न वेंदी, अंदर छा पियो हले कम न। पहिरीं चौकी पुलिस जी आहे, ॿी चौकी रेंजर्स जी आहे, उन खां पोइ आर्मी वेठी आहे। मुंहिंजा प्यारा दोस्तो, पोइ मूं हाजी साहब खे ॿुधायो हे कारो कोयलो कोन्हे, हिन में कारो सोना जेको 56 किलोमीटर में आहे, ईअं न त 50 किलोमीटर या 10 किलोमीटर या पंहिंजे खोसाए ॻोठ जे राजी में न, 100 किलोमीटर में ख़ुदा पाक इहो माल सिंध खे
सिंध के अता फरमायो अल्लाह हिकिड़ी ॻाल्हि त कई त क़यामत ताईं सिंधी खाइण जो माल त खुदा पर खुदा करे असांखे ख़र्च थिए असांखे नसीब थिए माला माल तो भिटाई जड़ो जवान तो मौला मां अब्दुल लतीफ जी दुआ है क़यामत ताईं सिंध के सुखा साओ सिंध के परेशान न कजो मुझा अजीज दोस्तों बुजुर्गो तो अल्हम्दुलिल्लाह सिंध माला माला दुआ कयो को एड़ो जवान अचे जो सिंध के सुधारे मुझा अजीज दोस्तों बे नंबर में कुरान पाक जो पेरियों तर्जुमो सिंधी कुरान जो सिंधी बोली में जो या सिंध वा सरजमीन जो साहबा किराम फरमान था अल्लाह जा महबूब दुआऊं घुरंदा कदे हथ खणंदा ऐ अल्लाह यमन ते बरकतूं वसा यमन वारन खे आबाद कर शाम में बरकतूं रहमतूं अता कर शाम वारा आबाद कर पर कदे कदे महबूब दुआ घुरंदा नालो कोन खणंदा मुरकंदा ऐ दुआ घुरंदा असा अर्ज कयो सी असा जा आका अवा पियन मुल्कन जा नाला खणी दुआऊं कंदा आयो पर कदे कदे दुआ घुरंदा आयो मुरकंदा आयो नालो कोन खणंदा आयो या केड़ी किस्सा मुझे आका फरमायो यो सिंध जो टुकड़ो आ जिता मुखे पंहिंजे आशिकन जी खुशबू ईंदी आहे जेतरी सलाह अरे मदीने मक्के जी गाल कोने होते त लख हजारों जमा था पर जेतरी सलाह सगोरी सिंध में पड़ी थी जेतरो इश्क मोहब्बत मुझे आका सा सिंध में आ एतरे कदर जो ते के सिंधी तो पेला ओ हेडा ये मेहराब वाली टोपी हेडा के नजर अचे ये मेहराब वाली जेका टोपी है ना ये सॼी दुनिया में के हेडा आज हाने नजर हे पे टोपियो ये दुनिया में कई जीव सकाफत हेडी टोपी ना जेमे मेहराब ये मेहराब वाली टोपी ये सिद्ध जी सकाफत सिंध जी सुञाणपा या वाहिद टोपी आ जो सिंधी मानू सलाम सा अल्लाह जे हबीब सा इतनी मोहब्बत करदा हा जो उनन मथे जे ताज में मेहराब जी निशानी रखरा साबित कयो त सी पक्का सुभान अल्लाह एड़ो निशान कई कौम जी टोपी में ना जो को निशान असा जी सिंधी टोपी दोस्तों उन खां अलावा इमाम आली मकाम हजरत इमाम हुसैन अलैहि सलाम जई वक्त में मुजादी दोस्तों बुजुर्गो करबला के मैदान में आया यजीद शर्त रखा तो यहां का संग बेत शर्त करो पर इमाम हुसैन अलैहि सलाम के शर्त रखा इमाम हुसैन अलैहि सलाम फरमायो उन पंजो यजीद जे फौज जे जनरल तो यहाँ का असा के वठी हलो यजीद सा बरार रास्त दूबदू मुज़ाकरात कयो मन को हल निकरी थे जे इए न था कयो तो मुके वापस छदे दियो तो मां मदीने हलो न त मदीने में न था छरियो अरब में रह न था रियो ते बियो खोड़ जायो न मां पर खून रेजी न थी पर यजीद जो का गाल न मनी सिर्फ इमाम हुसैन अलैहि सलाम ने हां पंजे साचन पुछो साईं जे यजीद न घुरायो मदीने में न वणन दिनो पो तो पाण वाकिफ तो कोन अगते अलाए छा जहान त इमाम हुसैन अलैहि सलाम फरमायो फिक्र न कयो जे हिनन राणा न दिनो त सिंध हलंदासी जिते मुझे नाने जा आशिक अज भी सिंध में जेतरी सैयद जी इज्जत शायद किथे पर सिंध में असा ॾिठो आ त चोर धाड़े रात जो के मानू के रोकियो तो भले जत खोसो हुजे पर सदाई
सिंध जे अंदर ये तारीख अज भी इज्जत मुझे सोने इमाम हुसैन फरमायो सिंध में मुझे नाने जा आशिक तारा तेरे आबाद साईं भी सिंध जे सरजमीन ते पसंद फरमा उन खां अलावा